राजनीति से जब काम नहीं बने ना, तो नेता मन कूटनीतिक चाल चलथे। अब कूटनीतिक चाल कैसे चले ल पड़थे? जब कोनो ला हराना हे अउ कोनो ला अपन बस में करना हे, तो ओखर लिए राजनीति नहीं, कूटनीति चाल चलथे। और आज ये कथा प्रसंग घलो हमन ला उही डहर ले जाए बर जात हे। काबर अउ कैसे ले जात हे? आवन, मंचस्थ मंडली से हम सब जो है जाने अउ समझे के प्रयास करन कि हमर जिंदगी में ये सब के काबर बड़ा महत्व है। ये भाव के साथ आज मंचस्थ मंडली ला हम 50 मिनट के लिए मंच सादर समर्पित करन कि मानव नगरी में रहकर बंदे मानव नगरी बसाना है, मानव नगरी में रहकर बंदे मानव नगरी बसाना है। अरे मतलब की दुनिया में कौन किसका होता है, जब अंधेरा होता है छाया भी साथ नहीं देता, जब अंधेरा होता है, जब अंधेरा होता है। एक बार जोरदार तालियां आप सबकी ओर से। लीजिए, मंचस्थ मंडली को यह मंच सादर समर्पित है आप सबकी तालियों के साथ। शिव जी की जय जय, शंकर की जय जय। माता बंदा मोरे धरती ए माता ला। उठत बंदा हो आगा। गावत बंदा मोरे सरस्वती दाई ला। बजावत संत समा। गाने वाला ला गल्ला देबे त शारद मैया, सुनइया ला देबे दुई कान जी। खावत मीठा गुड़ सुखड़ी भवानी मोर, चुहकत मीठा कुसियार जी। जय महामाई मोरे मोहबा के दाई ओ, अखरा के गुरु बैताल जी। 64 जोगनी मोरे पुरखा के माता ओ, ये जग ला रचे तैं सहाय ओ। लाल दे हलाली लसे, अरु धरी लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। तोर कोरा के लइका दाई, करथंव तोला गोहारी ओ। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रायपुर के बंजारी ओ। मोर भीम खोर खल्लारी ओ। बोल दे बजरंग बली महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। ग्राम के शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। सियावर राम चंद्र शंकरी हरिओम। रामचरित मानस के इस पावन दरबार में बैठे ग्राम भंडारी टोला के सबो संत जन ला, शांति शक्ति स्वरूपा माता महतारी मन ला, आयोजक समिति के सबो पदाधिकारी मन ला, आए हुए सबो मेहमान मन ला, यहाँ के सबो बेटी दमाद मन ला, बैठे हुए ज्ञान के मर्मज्ञ गुरुजन, निर्णायक सिंहासन में बैठे पिता तुल्य सियान मन ला, गुत्तर गुत्तर भाषा में संजो के रखने वाला, प्यारा से भाव रखने वाला उद्घोषक महोदय जी ला, दूर दूर तक राम के संदेश देने वाला हमर साउंड सेट के ऑपरेटर, आए हुए सब गवैया बजैया, सब मानस परिवार के सबो श्री चरण में पारसमणि मानस परिवार पुरानी बस्ती राजधानी रायपुर की ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए रामचरित मानस की यात्रा करथन। बड़ा ही सुंदर भाव के जहाँ समय मिले हो समय के उपयोग करन। काबर भारत माता के कोरा में एक अइसन दुलौरिन बेटी जेला छत्तीसगढ़ महतारी कथे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा में कौशल्या जैसे बेटी जन्म लेके आए हे अउ कौशल्या जैसे बेटी कोख में भगवान राम आए हे, जेला आप भांचा मानथो, चरण धोथो, चरण अमृत बना के पीथो। लेकिन इही छत्तीसगढ़ चारों दिशा ले राखे, कोनो ल बमलेश्वरी कथो, कोनो ल दंतेश्वरी कथो, महामाया, चंडी, खल्लारी, अनेक नाम आपके लिए जाथे दाई हो आप। वो माता ल वंदन करों जो भारत माता बन के देश के रक्षा करत हे, वो महतारी ल वंदन करों जो छत्तीसगढ़ महतारी बन के प्राकृतिक संग में हमला संजोए हे, वो धरती दाई वंदन करों जो हम जैसे पापी के बोझ ल बोहो के बैठे हे, वो माँ ल वंदन करों जो मोला 9 महीना कोख में राख के 10वां महीना संसार में लाने हे। वो समस्त दाई मन ला वंदन करंव, जो अपन घर मन ला छोड़ के हम जैसे अड़हा कलाकार के रामायण सुने बर आए हे। अइसन मानस मंच में आइए, सबसे पहले आपके वंदन, ओकर बाद रामचरित मानस के चिंतन करे के प्रयास करबो। माँ तोरी आरती करंव शंख बाजे, चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव घंटी बाजे, चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव शंख बाजे चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव घंटी बाजे चारों कोती, चारों कोती। माँ तोरी आरती करंव शंख बाजे चारों कोती, चारों कोती। पहाड़ पर बइठे हवस मोर चंडी माँ, पहाड़ पर बइठे हवस मोर चंडी माँ, माँ गो। तोर कोरा के लइका दाई मैं अनजानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अनजानी, सुन ले तैं मोर बिनती। तोर कोरा के लइका दाई मैं अनजानी, सुन ले तैं मोर बिनती, माँ वो, सुन ले तैं मोर बिनती। दई मैं अंजनी, सुन ले तैं मोर बिनती, सुन ले तैं मोर बिनती। हाँ, गोबरा के लइका दई मैं अंजनी, सुन ले तैं मोर बिनती, सुन ले तैं मोर बिनती, सुन ले तैं मोर बिनती, सुन ले तैं मोर बिनती। माँ तोरी आरती करौं शंख बाजे, चारों कोती माँ, चारों कोती। बहु छल बल सुग्रीव करी, हिया हार भय मानी। मारही बालही राम तब, हृदय मांझ सर तानी। बोल बजरंग बली महाराज की जय। चलिए, एक बार जोरदार ताली बजा दीजिए और ताली बजा के पवित्र भाव से मानस के सुंदर चिंतन करने का प्रयास करें। अब रामचित मानस में बड़ा ही सुंदर भाव दे हे, जेमे हम लोग प्रसंग मिले हे किष्किंधा का। कई झन कथे भगवान राम ल जनम ले हे, कई झन कथे प्रगट होए हे, कई झन कथे अवतार ले हे। नेता मन कर जाबे त नेता मन कथे भगवान राम ह काल्पनिक हे, संत मन कर जाबे संत मन कथे भगवान ल पाए बर तपस्या करे लागही, लोग लइका ल छोड़े लागही, मथुरा काशी में बसे लागही। कई झन हमन ल पूछ देथे, तुमन 12 महीना रामायण पढ़थो, तुमन राम ल देखे हो का? इसने आगू में बैठे रहिथे, तेला मैं पूछ देंव, "ते देखे हस का?" कथों, "हाँ, मैं देखे हूँ।" "कहाँ देखे?" "टीवी में देखे हूँ," कथे। धनुष धर के खड़े रहिथे। हमर मुनगा पेड़ में बैठे कौआ जोरदार चिल्ला के कथे, "अरे मानव, एक बार तो मोर बात ल जानो।" का घुसुंड जी किहिस, का बात? भगवान ल पाए बर अतका परपंच करे के जरूरत नहीं पड़े किहिस। अगर भगवान के दर्शन करना है कलयुग में, तो सात कांड के रामायण ल पढ़, बाल कांड ल पढ़बे, भगवान के चरण दिखाई देही, अयोध्या कांड ल पढ़बे, भगवान के कमर दिखाई देही, अरण्य कांड ल पढ़बे, भगवान के पेट दिखाई देही, किष्किंधा कांड ल पढ़बे, भगवान के छाती दिखाई देही, सुंदर कांड ल पढ़बे, भगवान के गला दिखाई देही, लंका कांड ल पढ़बे, भगवान के मुंह दिखाई देही, और जब तैं उत्तर कांड ल पढ़बे, तो घुंघरालू बाल में मुकुट लगाए हुए मस्तक दिखाई देही। ये मोर राम हे, वही रामायण हे, जेला हमन पढ़े बर बैठे। भगवान के अगर दर्शन करना है भैया, तो मानस ला झांक के देखो, और मानस ला रामायण कहे, मतलब आईना है। और हमें जब हमारे जीवन में कोई ना कोई प्रकट भाव ऐसे आथे अटपटा, तो हमला रामायण ला झांकना चाहिए। आज मोला प्रसंग मिले हे भाग्य अनुसार, देखिए किष्किंधा कांड। अगर हम ज्यादा व्याख्या करबो तो किष्किंधा कांड के चर्चा करत करत हमला वो कांड के गोठिया के लगे। किस यानी बंदर, कांड यानी घटना, क्या बंदर की घटना है ये? या किस या बंदर, हाँ, किसके कंधा के भाव भी है इसमें, और किष्किंधा पर्वत की चर्चा भी है इसमें। और यहाँ रामचरित मानस के बड़ा ही सुंदर प्रसंग, जहाँ मोला एक 50 मिनट में चर्चा करना है, ध्यान से सुनना, 50 मिनट। और कैसे चर्चा करना है भाई? ये तुलसीदास ला 2 साल 8 महीना 26 दिन लागिस कथे लिखे में। अउ ओला हमला डायरेक्ट किहिस कि तुमला 50 मिनट में गोठियाना है। तब सोच ले, छोटे मोटे कवि अन हमन। लेकिन ओतकी सारांश, अच्छा, गोठियात गोठियात बहुत अकन बात छूट जाही, ओला सोचो मत, संशय मत करना। जहां जिसके पास संशय होता है, वो कौन संशय कर रहिस हे? लंकेशनी। तो संशय करथे तब सत्संग के मार पड़थे। अगर लंकेशनी जैसे हम सुधर जाबो, तो जीवन के सुधार हो जाही। प्रसंग मोला कहाँ मिले हे? दू भाई रिहिस, बाली अउ सुग्रीव। ये प्रसंग चर्चा है, दोनों भाई के चर्चा है। अब ये दोनों भाई के बीच में ऐसे का है, ये राजनीतिक होथे तो वास्तव में बढ़िया बात बोले रहिस। तो ये बात ऐसे का है, जेमे दुश्मन, तो सुग्रीव कोन हे? कर्म के डर के भागने वाला ऐसा जीव है। लड़े नहीं, हमू मन उसके कर्म के डर से भागथन, वैसे सुग्रीव भी। हमू मन एकदम जहाँ पटा हो जाथे, इहाँ कोनो तकलीफ पाल रहा, इहाँ खेत ला बेच, हाँ, कौड़ी कसम ले ले, कौड़ी कसम होही, तहन उहाँ के ला बेच, तहन डोंगरगांव ले ले, डोंगरगांव फेर कहीं अटपटा होही, तहन नांदगांव ले ले, नांदगांव होही, तहन रायपुर। उसने भागा, भागा, अरे इस पृथ्वी से भागोगे कहाँ? तो कर्म से भागने वाला जीव कोन रहिस? सुग्रीव रहिस। अउ ये सुग्रीव हे तउन कहाँ रहिस? किष्किंधा पर्वत में। और जहाँ तक हम किष्किंधा के भाव रखन तो सुग्रीव उहें जाय, अउ जेकर चर्चा करत हन बाली ल मारे के ओकर मोला प्रसंग मिले हे। कथे कइसे लिखे हे, बहु छल बल सुग्रीव करी, हिय हार भय मानी, मारहि बाली राम तब हृदय मांझ सर तानी। भगवान राम सुग्रीव से मित्रता करइया कोन हे? हनुमान जी। अउ हनुमान जी इतना सुंदर सुंदर काम करे हे दाई, ओकर सेती लंका में पहुंचे के पहिली सुंदरकांड लिखे, लंका कांड अलग करे हे, अउ हनुमान जी लंका में पहुंचे तेला सुंदरकांड। देख, तुमन कोनो नहीं रहे, तेला हमला जोड़ दे। हमला कहाँ ले जोड़े? देख, 150-200 किलोमीटर के आदमी हमला जोड़ा हे हनुमान। हनुमान जी जब सुग्रीव महाराज अउ राम जी ला जब मित्रता करिस, तो मितान कइसे बदलथे, जोड़थे कइसे? राम के दुख, सुग्रीव के दुख, दोनों के दुख ला बराबर विभाजित कर, बराबर रखिस, अउ दोनों के दुख ला बराबर रख के ओकर मितान बनाइस। अउ हमन मितान बनथन त वह धन दौलत देखथन, ओकर ज्ञान देखथन, ओकर बाद हमन फोकट फोकट के मितान, मितान के मतलब ला नहीं समझन, लेकिन मितान के मतलब ला समझाने वाला कोन रहिस? हनुमान जी। अउ हनुमान जी मित्रता के भाव रखिस, दोनों के दुख ला देखे के बाद में दोनों ल मित्रता में रखिस। तब भगवान ला कहिस कि प्रभु, मैं तो एक आचना, छोटे से जीव, एक बंदर, मोर स्वभाव अइसने, अउ मोर स्वभाव के अनुसार मैं आपके लइक मित्रता के नहीं हूँ, लेकिन अइसन मित्रता होहे तो बिल्कुल मैं आपके सहयोग करहूँ। तो भगवान राम कथे, ठीक हे, मैं एक बाण से बाली ल मारहूँ। अब सोचो, कइसे बोले रिहिस, बोला, मैं एक बाण से तो बाली ल मारहूँ। जब सुग्रीव सब बात ला बताइस तब कहिस, मैं मार दूँ तोर भाई ला। रामायण में अगर सोचा जाए, देखो, बाली ला एक बाण से मारहूँ कहाथे अउ रावण ला 31 बाण से मारहूँ कथे, अउ बाली हा रावण ला 6 महीना से बगल में दबा के राखे रिहिस कथे। अउ कति में? ये दे बगल में। अउ अइसे स्थान में रावण ह रिहिस, ते भगवान कसम मैं सोचथों, ते वो कइसे रिहिस होही भाई? ये बगल में रहना, अउ 6-6 महीना ले अइसे बगल में राखे रिहिस कथे। एक दिन अइसे कइसे धोखा से अइसे हाथ ल उठा दिस, दनाक ले गिरिस कथे, रावण इतना भागिस कथे, ते अउ लहुट के बाली नहीं देखिस कथे। अउ गिस कथे, अउ लक्कड़ धक्कड़ सब झन ल किहिस कथे, ते एक पैकेट लाइफबॉय साबुन में नहाइस कथे। काबर अइसे स्थान में रिहिस, 6-6 महीना ले, ते में आदमी सोचे लागथे। मैं एक बाण में ओला मारहूँ किहिस, ओला 31 बाण में, एकर चिंतन करे के प्रयास करन। अउ वास्तव में भगवान राम जहाँ के मोला प्रसंग मिले, ओला चर्चा मैं सटीक रूप से करहूँ माता हो, है ना? काबर हमला 50 मिनट के बीच में चर्चा करना हे, तो हमन ज्यादा काबर कथा, हरि अनंत हरि कथा अनंत, एती भी लेगहूँ त ना भजन गा सको, न एती भी लेगहूँ त न, तो चर्चा ल उसने करबो, जतका म हमला समझ आ जाए। काबर तुलसीदास के, मानव जिसने समझे उसने समझा। हाँ, एकदम सरल रूप से समझा, ताकि तुम्हर मन के दिमाग में आ जाए, हाँ, एकर कथा ल पारसमणि बता दा। ये देख, जइसे कि देख, अभी आदमी सब ला समझा के सरल कर दे, अउ एकदम कहि दे, देख, भाई, हमन छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी में गोठियाबो जी। अब एकरा में ओड़िया में गोठियाहूँ, उर्दू में गोठियाहूँ, अंग्रेजी में गोठियाहूँ, कहाँ फबही? अब ओड़िया च रामायण में लिखाय नहीं, होरी दया करी निबोरो पोथो करो। समझे को जन? होरी दया करी निबोरो पोथो करो, आंगनबाड़ी केंद्रो धरम बांधो नुआ पोड़ो करो। जोरदार जयकारा बोलाया करो और ताली बजाया करो जोरदार। और ताली बजाना ये मंचों का एक मर्यादित है, है ना? ताली एकर सेती नहीं बजवात हों कि मोर सेती, ताली बजाना वास्तव में, ताली वास्तविक चीज बतात हों। का हे? कई झन कथे ताली बजाने से लकवा नहीं होता, लोग लइका भोकवा नहीं होता। कई झन का कथे ताली बजाने से मुड़ में जुआँ, वो हदा, मैं ओरिजिनल चीज बतात, ताली काबर बजवात, मोर लिए नहीं, ये में भाग्य रेखा हे, माथा में कर्म रेखा हे, ध्यान से सुनना, मोर तनी ल देखो न वो, हाँ, मोला देखो गा, कथा काला देखे करो। ये में भाग्य रेखा हे, ये में लिखा हे कब मरबे, कब जन्म होही, के झन लोग लइका रही, कतका कन संपत्ति रही, ये सब लिखा हे। देखो, भाग्य द्वारा कर्म में चंदन लगा देथे। ताली एकर सेती बजा, देख, सब के में लिखा हे, ये लंबा हे ते मृत्यु रेखा हे, कब ते मरबे ते एदे हरे, ये दे, तोरो में लिखा हे, मोरो में लिखा हे, ये दे मैं 290 साल जीहूँ, देख, मोला बता हो। तब हो सकथे ताली बजा ले, हमर भाग्य बदल जाही। मंच में बैठे होथे ताली, अच्छा बात लगिस, ये हृदय से बात के, अपने अपन नहीं बाजे, हाथ अपन अपन नहीं उठे, हृदय से मन होथे अउ हृदय में जागरण होथे, तब जाके ताली बजथे। हाँ, मंदिर में गे तीन बार ताली, धर्म मंच में बैठे त अच्छा लागिस त ताली, तुलसी चौरा के दिए जाला तो तीन बार ताली। ऐसे सुंदर ताली के भाव हे, एकर सेती ताली बजा करो, एकर नहीं। आइए, प्यारा से भाव रामचरित मानस में रखते रखते सुंदर भाव के साथ में चलन, जहां पर हम लोग प्रसंग मोला मिले हो, प्रसंग के चर्चा करत हन। कैसे? बहु छल बल सुग्रीव कर हिय हाय तान। ऐसे सुंदर चर्चा करबो कि भगवान हे तौन ओला कैसे मारिस, ये चर्चा करे के प्रयास करो, लेकिन एक प्यारा से भाव रखना। लइका बिना सुन्ना हावे, मुर्दा कोरा। कब आबे मोर राम, देखत हँव तोरे अगोरा, राम, देखत हँव तोरे अगोरा, राम, देखत हँव तोरे अगोरा। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ महामाई, तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अरजी सुन ले दाई ओ। तोर बिना कोनो नइये मोर, अरजी सुन ले दाई ओ। आना बदलाई, मोला गोदी मा खेला दे दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ माई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ माई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा ओ। काना बोली सुन सुन के करेजा में मर गे फोरा ओ। काना बोली सुन सुन के करेजा में मर गे फोरा ओ। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा ओ। काना बोली सुन सुन के करेजा में मर गे फोरा ओ। काना बोली सुन सुन के करेजा में मर गे फोरा ओ। रोवत हावे आंसू भरे नैना ओ। रोवत हावे आंसू भरे नैना, भारी हे दुखदाई। मोला गोदी मा खेला दे माई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले ओ माई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले ओ माई। तोर गोदी मा खेला ले ओ मोर दाई। शंकर रामचंद्र शंकर हरि ओम। तो सुग्रीव महाराज संग में भगवान राम बइठे हे, तो सुग्रीव महाराज संग में बइठे, सुग्रीव किहिस, मित्र, तें चिंता मत कर सुग्रीव, मैं एक बान में मार दूं। तो जीव ला विश्वास नइ होय, अतकी बात हे, जइसे हमन मन ला विश्वास नइ होय, अगर भगवान हे कबो त कई झन कथे नहीं है। हाँ, उसने जीव ला अक्सर विश्वास नहीं है। अउ जीव ला विश्वास बर का चाहिए? भगवान ला प्रमाण देना पड़थे। त वो काय किहिस सुग्रीव, जानत हे कि ये जगत के पालनहार हे, शुरू में लिखे जग कारण तारन हन भव, हाँ? वो जानत हे कि ये जगत के पालनहार हे, लेकिन ओला विश्वास नहीं होइस। अउ हनुमान जी लाने, तहू ल काय किहिस, जे ह एक बान में सात ताल ला गिरा दिही, ते मोर बड़े भइया ल मार सकथे। भगवान हनुमान जी कथे, क्या बात, ये जीव मन के वास्तव में ठिकाना नहीं। सौंहत बइठे हे जगत के पालनहार, एकरे बनाए दुनिया, एकरे बनाए तें हरस। ओकर बाद कहत हस सात ताल ला गिरा। त किहिस भगवान, ठीक है, मैं जीव के लिए प्रमाण भी दूंगा किहिस। भगवान कथे, ठीक है, एक बान में ना, एक बान उठाइस अउ सात ताल जो दानव के जो रिहिस ना हड्डी के, ये सातों ताल ला एक बान में गिरा दिस। सुग्रीव टप ले ओकर गोड़ ला धर डारिस, कथे, प्रभु, मैं अज्ञानी हूँ, नादान हूँ, माया मोह में फंस के मैं आप ला प्रमाण मांगे हूँ। मैं पक्का मानत हूँ, अब बाली नहीं बांचे, मर जाय। जा ललकार के, जा। बल पागे, ताकत पागे। अब ताकत पाए के बाद में चल दिस अउ जाके चिल्लाथे, "ए बाली, बाहर निकल।" तब बाली भारी तकतकहा रिहिस, जेला हमर छत्तीसगढ़ी में खैंटाहा कथे। अउ का सेती खैंटाहा रिहिस जानथस? ओकर कर एक ठन अभिमान रिहिस, घमंड का, कि जो भी वीर ओकर कर जाय, हाँ, योद्धा, ओकर ताकत ह आधा ओकर में चल दे, त बाली ह डबल, हाँ, डबल हो जाय। ओकर सेती ओला जीत होना पक्का रहा। ये जइसे चिल्लाइस, "ए बाली!" अतके चिल्लाइस, तान बाली तकतकहा, ये कभू उठे कथे ना, गदा ल धरे कथे, पाँव परे नहीं कथे अपन देवी देवता के, अतका खैंटाहा रिहिस कथे, का बोल घमंड रहा। हमन तो देख कोनो रण में जाबोन त पूजा पाठ, दई ददा गुरु के इसे पूजा करथे। ये बाली नहीं करे कथे, उठे कथे तकती तकती का, वो लड़े बाज आए कथे। काबर मालूम रिहिस ओकर आधा ताकत मोर में आ जाय, मोला जीतना चाही। ये घमंड के बल रे, बल, ओला इतना अभिमान रे। गदा ल धरिस कथे, निकलिस कथे, "कोन हस रे?" "मैं हरों तोर काल।" "ततका दिन ले कहाँ लुकाए रहे रे?" तीर में आइस कथे, तान वो लड़े, अब दोनों झन के आगे, अभी ते, अब भगवान देखत हे, अब ये सुग्रीव का रही, पीछू तनी ल बान मारही, तहन मर जाही। अब बाली तकतिक तकतिक निकलिस कथे, वो तो उनिस न पुनिस कथे, वो गदागद, गदागद, इतना मारिस कथे सुग्रीव ला, ओकर दिमाग खराब हो गे। अब ये कतका में मारी, कतका में मारी, वो मारते रहा कथे गदागद, इतना मारिस, इतना मारिस, ये तो मर जा रहे थे, ये लकर लकर भाग गे। अब भाग के गए, अब वहां जाए के बाद किष्किंधा पर्वत में जाए के बाद, "हाय ददा, हाय दई, ये ददा, ये दई" कि कुहरत हे। भगवान ओकर पीछू पीछू आथे। भगवान ला देखिस तान दब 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 ओकर नैन, तब भगवान ला कइसे किहिस जानथस, हे सुग्रीव ह, तहूँ एक ठन भगवानेच अस। उला नी मारे सकूं कथे ते परपंच में, मैं इसने लुका के चुपचाप रहेंव प्रभु, नी सकूं कथे ते मोला काबर उपन बाय करे हते उहां। माँ कसम अतका जोर से मारे मैं मर जा रथे, नी भागे रथे। ओकर मरई हे, हम जानथन कइसे मारथे बाली तेला। तो वो कथे, "नहीं, नहीं, मैं समझ गेंव गा, ते मारे तेला जानत हों, लेकिन पहिली का हो?" अभी जीव ह व्याकुल हो जाथे, एक कन गोड़ पिराई तहन, "हे भगवान, मोर गोड़ पिरात, कइसे करूं?" एक कन पेट पिराई, "जा दादा, मैं मर जाऊं," कस लागे संसार भर के। मतलब जीव एक कन दुख ल नी सहे, एक कन कोनो सास ह ने, बाप ह कोनो गार दी, तुरते जहर खा के मर जाथे मइनसे। एक कन चमकाथे न्याय ल। मतलब जीव में इतना कमजोर हे जीव ह, मतलब एक कन सामने वाला के नहीं। मैं जान डरिस रे, ये तो पीरा में हे। त भगवान राम अइसे मुड़ी ल संवारिस, संवारे ते डायरेक्ट ओकर दर्द हे तौन हा पूरा सुंदर हो। हाँ, कर परसा सुग्रीव शरीर, बड़ा सुंदर भाव। ओकर बाद कथे, "ले बता।" त कथे, "उइला नी मारे सकों," कथे, "त मैं काबर जाथों?" त वो किहिस, "देख, मैं मारे रथों, मैं गे रहेंव, नी गे हूं, लेकिन देख, भगवान के लीला ल देख, मोर जइसे।" कथे, वहां पर भाव रामचरित मानस में देखी, एक रूप तुम भ्राता दो, तेहि भ्रम से मार नहीं सो। तुमन एके रूप रहे। अउ सुन सुग्रीव, मोर जइसे स्वयं मैं हा, तुंहर चेहरा म भुला गेंव, अब सोचो तुंहर रूप कइसे होही। मतलब मोर जइसे मैं पहचान नइ सकेंव, तुंहर तो रूप एकेच हे। अब मैं पता नइ पाएंव, अगर धोखा से बान छोड़तेंव, आप ला लग जतिस, तो मित्र ला मारे के दोष मोला लग जतिस सुग्रीव, ओकर सेती मैं क्षमा चाहत हंव, एकर सेती नइ मारेंव, तुंहर रूप एके हे। अब ये बात ला सुने के बाद में कथे, मेलि कंठ सुमन की माला, माला पहनाइस, तो माला कैसे पहनाया जाता है? एक पहले जीत होने के बाद पहनाया जाता है माला, हार, जेला हार कथे, पहले हार पहनाए, पहले जीत के आए के बाद हार पहने। दू जगह माला पहने जाथे, एक ठन माला वो कहाँ पहनथे? वो बोकरा ल घलुक पहनाथे, जेल पूजथे। हाँ, अब एक ठन, हाँ, जब तें कोई जगह जीत करके आगे तो अब हार से सम्मान करे जाथे। अब यहाँ पर सुंदर भाव दिस रामचरितमानस में, सुग्रीव के सुंदर भाव यहाँ पर रामचरितमानस में कथे। अब माला पहिना के बतिस, अब जाके ललकार, अउ जाके अब ललकारिस, अउ ललकार के कथे, "ए बाली!" अब ओकर बाद रामचरितमानस में सुंदर चिंतन होथे। कोन उतरिस? तारा। कह बाली सुनु भीरु प्रिय समदर्शी। टप ले उठिस, ओकर गोड़ ल धर दिस, अउ गोड़ ल धर के कथे, "प्रभु मत जा, मैं सुने हंव ओकर संग में रघुनाथ।" त कथे, कह बाली सुन भीरु प्रिय समदर्शी, रघुनाथ कही कदाचित मोहि मारि तव पुनि होहु सनाथ। कथे, तारा, तोला घमंड होना चाहिए, अगर वो रघुनाथ हे, त तोर पति ह वीर गति प्राप्त होही, अउ कोनो वो छलिया होही, त वो छलिया तोर पति के नाम हाथ से नइ बचे। ये तोर घमंड होना चाहिए। ऐसे अभिमान के भाव में रिहिस, अउ जाने के बाद सुंदर भाव दिस, ललकारिस, अउ बाली ललकार के सुंदर भाव के बाद युद्ध होते समय में छल बल बहु सुग्रीव करे, हे भाई, एक बान से बाली ल मारिस, बाली धरती में गिर गे, अउ धरती में गिरने के बाद आप बहुत सुंदर चिंतन हे, लेकिन बिलावती के संकेत में ज्यादा आपकी चर्चा नइ कर पान, अउ सुंदर भाव के साथ में मानस के आइए। 5 मिनट शेष में थोड़ा सा एक छोटा सा भजन, और भजनों का कोई आचलन आपका हो तो फिर आपके मर्यादित मंच है, तो सोनवानी जी कुछ हो थोड़े छोटे से भजन, ठीक, चल आइए, प्यार से एक सुंदर भाव रखथन आप सबके बीच में। अंतिम तो लंबा हो जाथे तहन तुंहर पिलावती के ऊपर आ जाबो। गाना गाए बर? बारहमासी ला? अच्छा, ले, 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 ठीक हे, गाथन। कब वो पिलावती के ऊपर हो जाही, तहन बदनाम हो जाथन, तहन उसने अपन मन के गात हे, ठीक हे? ऐसे? अच्छा, ले चलो, ठीक है। और चलिए, अब बलाए हो तो गा देथों, छोटे से छोटे गा देथों, है ना? ये छत्तीसगढ़ के सुंदर अंचल के सुंदर गीत हे, और हमर पुरखा मन के गीत हे, जेला आजकल भुला गे, है ना? तो मैं आज भी सुंदर पारंपरिक रूप से लेके चलथों, जेला एकदम सुने व्यवस्थित रूप से हो। जैसे हमर सुंदर सुंदर गीत गाए हे, जैसे कि सुनो, हमर कविता वासनिक जी गीत गाए हे, बड़ा सुंदर गीत गाए हे। कैसे गीत गाए हे? हो गाड़ी वाला रे, हो बदल जा रे, बदल जा रे गाड़ी वाला, बदल जा ले जा गाड़ी वाला रे, मोर नाम के, मोर नाम के बदल जा। हो गाड़ी वाला रे, हो। कति गाड़ी वाला, वो गाड़ी वाला कथे, ये गाड़ी वाला नहीं, तुमन ये गाड़ी वाला कथे। जैसे कि देख, गीत मन अच्छा अच्छा बने बने, जैसे हमर बसदेवा मन गाना गाथे अउ मांगत मांगत गाथे, कैसे? अउ आशीर्वाद देथे, जय हो गौंटनी, जय हो तोर, मेरा की महिमा तोर, जय हो। से मिल तोर, आधला मोर खाए बर जोर, जय हो। तिही सियाना, तिही सियान, तोर घर में आही संतान, तोर घर में लगे दान, जय गंगा। जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर, जय गंगा। धोखा धोखा सही तोर, आधला मोर खाए बर जोर, जय गंगा। एला बसदेवा गीत कथे, इसने भोजली हे, त भोजली कोन जानथो? डोकरी दई हे, त डोकरी दई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कैसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहारा तुरंगा वो, लहारा। डोकरी दाई करा गाथे, काबर डोकरी दाई? त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के आथस। त डोकरी काला लक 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 दिखही? अउ काला बिचारी तिरछुल धर के? ओ दुर्गा मैया करा गाबे, ते लक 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 दिखथस दाई, तिरछुल धर के। ओ दुर्गा मैया ल फबही, सियानी ल नी फबही। एला लोरी गीत कथे वो, जइसे पहिली सियानिन मन गाय इसने लइका ल सुताए बर, कइसे कहाय इसने, पा ले अउ, आहो देवी गंगा, त लइका सुत जाय। त आजकल के महतारी मन ल त लोरी गाय बर आय नहीं, त लइका ल पा के का गाना गाथे जानथो, देखे हँव पहिली बार साजन, त लइका सुतही, दूनों कर दिमाग खराब हो, हैं? एमे कहीं नींद परही। त इसने गीत ह पंथी हरे, त पंथी ल का कथे, ये झंडा चढ़ाए गीत, झंडा चढ़ाए के नहीं हो भइया, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? संदना एला पंथी गीत कथे। इसने बांस गीत होथे, त बांस नी गाय, पहिली यादव मन गाय, मोहरी बरोबर बजाय अउ सुंदर सुंदर कथा कहय। अउ बांस ला कइसे बजाय जानथो? हरे हरे कटही के बीरवर संगी, कटही के बीरवर, मौरत देखेंव आमा डार हो। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी, मुकुट खपे हे राजा राम हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। ए हो मोर राम के भइया लछमन, बोरे बासी कांदा साग हो। हरे हरे। मैं बांस गया नहीं हूँ, बतात इसने गाथे, इसने चाल हे। अब तो आल्हा नी गाय वो, पहिली आल्हा गाय। अउ कइसे गाय? राजा री दशरथ ओकर चौथे मान आई जी। भागो करे अइसन जागे, भागो करे अइसन जागे, चार बेटा पाई जी। भागो करे अइसन जागे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न राम लखन आई जी। ओ भुइयां के भार हरे, ओ भुइयां के भार हरे, चारों भुइयां आई जी। ओ भुइयां के भार हरे, चारों भुइयां आई जी। एला आल्हा कथे। इसने एक गीत तुमन फरमाइश करे हो, ज्यादा मैं नी लों। देवार गीत। अउ जब ले गाना ल गाए हों, तब ले मइनसे मन मोला देवार ए कथे। मैं देवार नी हों, ओ मैं मरार हों। भगवान कसम मरार हों। मैं कोसरिया मरार हों वो। पहिली देवार देवनी ना वो। ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। अउ ओकर देवनी गोदना गोदे। पहिली देवार मन साइकिल में आय, बीच के मन डुगडुगी में, आजकल के देवार मन पिकअप में आथे। हाँ, माइक धर के। हाँ, अइसे गोदना गोदे कि ये जनम में चिन्हा रहे, अगले जनम में आ जाय। अइसे गोदना गोदे। ओला कहे गोदना। आजकल के मन गोदना गोदा रहिथे, देखे हस? चेथी म दिल छपवाय। चेथी म दिल, अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना। चेथी म दिल छपवा रहे, ये बाम कोलिया कुकुर ल छपवा रहे। अब ये हाथ में लिख रहे, "तेरे बिन मर जाएंगे", कि मर जाना, कटवा डार गोड़ हाथ ल, कोन ल। एक झन टूरा अइसे छाती में लिखवात रहय, आजकल मशीन आय, अइसे बाजत रहय, अइसे लिखवात रहय, मैं बढ़िया लिखात हे, अइसे कर दे रहय। तन देखेंव, रहा तो अइसे कहिके, तो काय लिखवात रहय जानथस छाती में? दुरपति लिखवात रहय। चरत ले चेथी ल दे देख ले। एला गोदना के, गोदना एला नइ कहय, कइसे कथे जानथो गोदना? भुजा में भुजबल गोदे, हाथे म टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले रे, गोदा ले रे, गोदना गोदा ले रे। इकर प्रजाति कइसे रहिस जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुहूं सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुहूं सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी में बुड़े हे, नसा म जुड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर ठीक हे, इहां बर ठीक नहीं, मत पोस। सुरा के प्रकार के होथे जानथो? दू प्रकार के जानथो, चार प्रकार के सुरा हे। पहिली सुरा कुकरी हरे, काकर सेती? ओ कड़ा कुंकल ला साफ करथे, ओकर सेती कुकरी ल सुरा कथे। दूसरा सुरा मछरी हरे, काकर सेती? ओ पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछरी ल सुरा कथे। तीसरा सुरा स्वयं सुरा हरे, काकर सेती? ओ गली के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती ओला सुरा कथे। अउ चौथा सुरा कोन हे जानथो? चौथा सुरा मइनसे मन हरे, आदमी हरे, काकर सेती? ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नइ बांचे, न मछरी, न कुकरी, न सुरा, सब ल खाथे मइनसे, ओकर सेती मइनसे ल घलुक सुरा कथे। अब आय हे देवार, मस्त गाना गात हे, कइसे गात हे? सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज तुंहर भंडारी टोला बर, जतका बइठे ते माता मन बर, हमर ये सियान मन बर, हमर गुरुजन बइठे निर्णायक मन बर, हमर उद्घोषक भाई बर, हमर कैमरा वाला बर, हमर माइक वाला बर, हमर भाई आय हे देख अभिषेक सिंह, सालिक भिटिया वाला खड़ा हो, तो ओकरो बर, सब झन बर मैं आज पारस देवार बन जात हों। हाँ, गाना गात ले देवार बनत हों। अच्छा, सब बात बने बने, मैं आय हों देवार, मोर देवरनिन नइ आय, मोर देवरनिन घर में हे। जेला जेला पइसा चढ़ा के मने चढ़ा दो दाई हो, काबर मैं मांग जात के खात हों। मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सुरा के 25-30 ठन पीला हे, अरे चार ठन पीला धर के वो किंजरत हों। मैं देवार हों, तैं मन देवार पीला हे, ओकर गाय के तरीका दे। अइसे गाय के देवार, ओकर गाय के तरीका हे। रामे, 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 रामे। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। ये रामे, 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 राम, हे राम, हे राम, राम। हरे। ये रामे, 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 रामे। आया। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम तैं आबे। गधा जनम तैं आबे रे संगी, गधा जनम तैं आबे। सिल लोढ़ा ला लदा के देते हैं, चिपा चिपा नरियाबे। चिपा चिपा नरियाबे रे संगी, चिपा चिपा नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम तैं आबे। कोलिहा जनम तैं आबे रे संगी, कोलिहा जनम तैं आबे। खावा खावा, हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। रामे, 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 राम, राम। हरे। रामे, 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 रामे। हरे राम। ये रहा, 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 रहा। ये रहा, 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 रहा। राम राम। ये दे रामे रामे। अरे। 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 ये दे रामे रामे। ये दे रामे रामे। अरे। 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 ये दे रामे रामे। बोल सियावर रामचंद्र की जय। अब देवार ला विदा करो जी। बड़ सुग्घर लागिस पारस भैया तोर गाना अउ बजाना जी। बड़ सुग्घर लागिस पारस भैया तोर गाना अउ बजाना जी। आप सब मन से निवेदन करत हों, दूनों हाथ ला उठा के भैया बर जोरदार ताली बजाना जी।